त संगवारी हो, काजल श्रीवास भी पहुँचे हे मितान के आज टिकावन हे एमे। तो बड़े बड़े सेलिब्रिटी मन पहुँचे हे, आप मन भी देखत हो काजल श्रीवास ला। तो बस ये वीडियो में बने रहो यार, मैं और देखाहूँ अउ कौन कौन सेलिब्रिटी, कौन कौन स्टार मन आए हे, तो वीडियो ला देखत रहो। त मितान के टिकावन दिन पहुँचे हे हमर छत्तीसगढ़ के जाने माने सिंगर तुषांत भैया और मोनिका दीदी जी जो। ये वो आ गए हे काजल श्रीवास, आप मन ला मैं दिखा देता हूँ। ये देखो संगवारी हो, काजल श्रीवास आ चुके हैं। ये देखो संगवारी हो, जो काजल श्रीवास के बात करते हैं, भले बड़े बड़े सेलिब्रिटी की हम बात करते हैं, यही आए हे और यहाँ पे बड़े बड़े कलाकार मन पहुँचत हे धीरे धीरे। काजल श्रीवास। काजल श्रीवास जी हैं। और ये जो मोहनी सॉन्ग हिट हो हे, पूरा विदेशों में चलत हे, ओकर सिंगर मन हे, देखो खड़े हे, ये दीदी जी हे और ये भैया जी हे, तो यही मन गाए हे गीत ला। ये देखो संगवारी हो, बहुत झन मन आवत हे फोटो खिंचाए बर। त संगवारी हो, मोनिका वर्मा और तुषार भैया यहाँ पे आ पहुँचे हो। देखो गिफ्ट दिस अभी, आप मन देख सकते हो, गले मिलत हे और बढ़िया सा गिफ्ट देत हे सिंगर भैया हमर। और ये देखो भारी मुस्कुरात हे दिलीप जी हा, काबर हमर मितान जी ला मितानिन मिल चुके हे, एकर वजह से भारी मुस्कुरावत हे ओहा। और वार्तालाप और पूरा वीडियो आप मन बर देखे बर मिलही और बने रहो ये वीडियो में। तो बात करते हैं संगवारी हो, हमन बड़े बड़े सेलिब्रिटी के, वो आ गए हे काजल श्रीवास, आप मन ला मैं दिखा देता हूँ। ये देखो संगवारी हो, काजल श्रीवास आ चुके हैं। ये देखो संगवारी हो, जो काजल श्रीवास के बात करते हैं, भले बड़े बड़े सेलिब्रिटी की हम बात करते हैं, यही आए हे और यहाँ पे बड़े बड़े कलाकार मन पहुँचत हे धीरे धीरे। काजल श्रीवास। काजल श्रीवास जी हैं। और ये ये टिकटॉक से बहुत ज़्यादा ही फेमस होइस हे, अभी इंस्टाग्राम में फेमस है, अकाउंट वेरीफाइड है। और काजल दीदी हा मितान के लिए बढ़िया सा गिफ्ट भी ला हे, देख सकते हो संगवारी हो, और काफ़ी खुश नजर आत हे मितान और मितानिन हा। संगवारी हो, अभी स्टेज से निकल के अइसे उतरिस हे अभी काजल श्रीवास, जो हमर छत्तीसगढ़ के जाने माने पॉपुलर सेलिब्रिटी हरे। तो ये देख सकते हो संगवारी हो, इतना हाँ, मैडम, वो तो सुपर डुपर हिट हुआ थे। हाँ, बिल्कुल, बहुत अच्छा लेवल पे बनाए के प्रयास करे भाई। अच्छा, अच्छा। हिट करे। और मैं बोलता हूँ, आप सबसे अपील करूँ कि आप थिएटर में जाओ, पहुँचो तो देखो, मेहनत करे थिएटर ला। पिक्चर अभी भी चलत हे मैडम, आप ला जानकारी होही, पिक्चर अभी भी थिएटर में लगेच हे मोर ख्याल से, रिपीट में घलो लगिस हे ना, रिपीट में घलो लगिस। तो आप मन पिक्चर जाहू कि नहीं हो? जाबो, जाबो। बालकनी में जाहू कि अपर में बैठ के आ जाहू? बालकनी जाही। ठीक है। मैडम से मिलके कैसे लगिस? हाँ, मैडम। त संगवारी हो, आज के वीडियो आप मन बर अतना कन हे, अउ आने वाला वीडियो में आप मन ला बड़े बड़े सेलिब्रिटी मन के इंटरव्यू दिखाहूँ। तो बस आप मन बने रहो, मया दुलार देवत रहो। जय जोहार।